बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे खबर छत्तीसा के। खबर के शुरुआत करबो धमतरी जिला ले। जल संसाधन विभाग कोड नंबर 90 ह वर्तमान म अपन घटिया काम के कारण सुर्खी बटोरत हे। जनता ह जल संसाधन के विभाग कोड 90 ऊपर तटबंध निर्माण काम म भ्रष्टाचार अउ सरकारी पइसा के गड़बड़ झाला करे के आरोप लगावत हे। आखिर क्षेत्रवासी मन काबर विभाग ले नाराज हवय, आवा देखथन। ए मामला ह मगरलोड विकासखंड के छोटे मारा गांव के हे, जिहां जल संसाधन विभाग कोड 90 द्वारा नदिया तीर म तटबंध निर्माण के काम होइस हे, जेन ह 3 ले 4 महीना म ही भसकत हवय अउ टूट गए हवय, जेला लेके मारा गांव के संगे संग आसपास के लोगन मन विभाग अउ ठेकेदार ऊपर भारी गुसियाए हवय। यहाँ जो 18-19 में जो काम हुआ है तटबंध, उसमें इतना घटिया बना है, जो पिचिंग हो या मिट्टी का कार्य हो, जो जल संसाधन विभाग के इंजीनियर और ठेकेदार जो है ना, सब मिली भगत। हम पंचायत को तो एक बार पूछे भी नहीं है। इसका और काम है एनीकट, वो भी एकदम थर्ड क्लास बना है। जनता अइसन लापरवाही बरतइया मन ऊपर कार्यवाही के मांग करत हे। कार्यवाही नइ होही, तब जल संसाधन विभाग अउ कलेक्ट्रेट के घेराव करे के बात ग्रामीण मन करत हे। ये जो 19 में अभी यही महीना, मतलब, जो काम चले हे तटबंध में, वो तो रातों रात एक महीना में पूरा मिट्टी डाल दिस, और मिट्टी भी ऐसे डाले हे जेमे के रेंगने स्थिति नहीं है, पूरा एती तेती भसक गे सब ह। और जो पत्थर आ हे वो भी बेसाइज है, सही ढंग से पत्थर नहीं डाले हे। जल संसाधन विभाग के और ठेकेदार के जो मिली भगत है, ये बहुत भ्रष्टाचार होत हे, मान के चल। और जब कहीं भी आबे बोलबे ना, तो एमन कोई सुनबे नहीं करे। ठेकेदार तो मोरे बर भड़क गे रिसे कि, और यहाँ जो रेती भी निकालिस तो पंचायत से, तो वहाँ से ये हो के धमतरी से ऐसे करके ना पूरा पंचायत ला भी ठग दिस। पूरा रेती पूरा रातों रात एमन हर जगह जगह डंप करिस, है ना, ओकर कोई सुनवाई नहीं होइस। ए मामला ला लेके हमर संवाददाता रुपेश साहू हा कलेक्टर रजत बंसल ले बात करिस। आवा सुनथन के ओकर का कहना हे। तटबंध निर्माण हुआ था, जो अभी धंस गया है, और इसके संबंध पगरिया साहब से बात करने पर उन्होंने कोई जवाब नहीं दिया। मारा गांव के तटबंध को लेकर के शिकायत अभी प्राप्त हुई है, इसकी हम लोग जांच करा रहे हैं और जैसी रिपोर्ट आएगी उसके हिसाब से हम लोग नियमानुसार कार्रवाई करेंगे। ये मामला में जानकारी ले बर कोड नंबर 90 जल संसाधन विभाग में जब हम आएन, तो कार्यपालन अभियंता ए के पलारिया जी हा बोलिस कि मोला सीओ पास जाना है, ऐसे करके बात करके यहाँ से चले गए। काम था, बाइट लेना था सर, आप आज आए थे। मैं 2 दिन से आ रहा हूँ आपके पास। कुछ मुद्दा था सर, आपको एसएमएस किया था मैं। अभी नहीं, मैं आके 2 मिनट लगेगा। अभी 2 मिनट, इतना टाइम नहीं है। 2 मिनट लगेगा सर। के बात ला सुने के बाद अब देखना ये होही कि जल संसाधन के जिम्मेदार अधिकारी और ठेकेदार मन ऊपर कब तक कार्रवाई होही, अब ये तटबंध निर्माण के काम में कब तक एमे जांच प्रक्रिया चालू होही। कैमरा पर्सन सूरज सिन्हा के साथ रुपेश साहू, न्यूज़ 36 कुरुद।